के 10,000 कम दिले रही थी सब डांसर कम से कम 8-9 गो बोलई थी ते मंचवा उदास ना रही। अब 3 गो बेचारी का करी है सब। अब प्रियंका तो मान लो कि आर्मी लो भर लगई है इनकर काम खत्म हो जाई। और रूपा जी कितना संभारो आओ रूपो जी मान ली कि ट्रके न होई पोकले ना न होई कि 100 टेलर बालू लाद दी है बाकी चलो यही में खींच दे। हाय हाय अरे सरकारी पोकले नहीं है पोकले माने मंच के पोकले एगो देवरा के सिकाई पहले देवरे भौजाइयो लगा दे तनी भैया ओकरा बाद मरद मेहरारू वाला एगो गम के मार के आ फिर तू औरी अपना मन से एगो अंत में छठ के कहानी आ फिर प्रियंका के गीत सुनब सभी। एक जानी के पियावा तनी टोन दे दो तो गुडू भैया बैठते हूं उनियो जाके आ सुनो हमार उनियो भाई खड़ा बड़े तो उनियो जाइल कोई नहीं जा होने ओजे जाके बैठ कतना समझाई कहिले जे ड्यूटी पर पक्का रहल आ कुछ बोलिला तो कहलो से के बेइज्जती करत है ओजे रह ए रूपा भौजी देखो दशहरा बीत गई अभी तक तो बीड़ी पियता है। गोवर्धन पूजा बीते जा रहल बिए छठो बीत जाई आ हमार बड़का भैया बहरा बाड़ ते देवरे जोरे बिना कथा के प्रसाद बाट ना दो कहते कि अरे मैं तो तुम्हें लक्ष्मण जानती थी लेकिन तुम तो अब आती देवरा निकले। अच्छा मान लो कि तनी माइक में 2 शब्द बोले के होई इहे तोरा में कमी बा आज ले मुंह से ना बोल के खाली वीडियो पिए में रह गई अपना बोलमुआ से सिखाई ए गोलू देवरा के करे के होई त फोन पर का कहबो तनी बोलत इनका से बोलवाई नु अरे पागल बोल ला तनी मान ले कि हम बड़ी तंग कइले बानी आ शिकायत करे के बात जतना कहल माने कह तोरा शिकायत कइले से का होई बाकी कह जने भाई बताओ जब कह ना थोड़े होई ए राजा जी कहो हई देवर ह सब ब्याह ह अरे पगली पढ़ल रहबे तब न कहबे का कहतिया अरे बियाह बिहाया कहल और कहे लगी बियाह यार दादी हम जानत नहीं नु कि कौन टीम के हियो एही गौवा में क्षेत्र बाबा जी कि जो हम जनती बारो रानी जोरे रह एही से नु तोरा कहे नहीं खियावो बताई बेहाया के बेयाह अब रेड कर ले बाकी देवरा के शिकायत करो तारी कैसे तो गवना करा के गवना करा के तू तो यही रोहतास जिला में गोला अवसर बड़ी तो ए गुडू भैया वो कहीं हन कैसे गवना करा के तू तो रूपा के टीम के हो गईला बहरवा ये पिया बाकी अरे मंगता जवानी अधिया मंगता जवानी अधिया छोटा का देवरा
खराब कहब सुने वाला लोग खिसिया जाई। कौन गीत कौन तने होते तने देखाव तो ए रूपा भजी तोर तई फेवरेट गीत हो तोर तो यही से आरती होला यही से पूजा होला बाकी दर्शक के कहो त मंगता जवानी अभिया छोटा का देवरा जब हमारा नचही आई तो हम गईती काहे खाते हमरा के गावे के कहो नाचे ना हम तो एगो होई जानतनी आ नया शीशा में होई सिखल बन ओकरा बाद हमरा आइबे ना करे गलती ना केहू हमरा से नाचे के कहीं ना नाचे आई गाना कहो तो भोजपुरी के कोनो ऐसा लय नहीं खे जन हम तैयारी नहीं की कोई बाकी देखी तो छोटू चाचा आए हाय हाय उहे लय मारा जो परेशान करता है भौजी धर्मेंद्र भैया पूनम भौजी बहारा गईली पूनम भौजी बहारा गईली तो देवरा तबाह करके का करता पूनम भौजी बहारा गई। हां जी शत्रुघ्न भैया बहारा गईली यो कंपनी के खोलले भाई है कि रहे भूरी आइल घर में कोई देता लाल गाल मिस तकरा के लय में कहे को परी ताल में कहे को परी तो रहे घूरी आई तनहार भइल बनू हमरा मन लागल देखबा कि का परिवार में आई चले के पखाउस में नु कि रतिया सुती रे जाता आई के बजरा ये पिया रतिया सुती रे जाता आई के बजरा ये पिया छेड़ा करू तारे बुझाते कि तू के करे के छेड़ा करू ये मंच के लालू जादू के छेड़त रहा मत छेड़ पगली कुछ कहा जाला तो हमार शिकायत होखे लगे हां हां खराब हो जाई हमारा प्रमुख साहब लाली भैया ही बनी का अरे देखिए हमारा अखिया ना गइल लाली भैया के हरदम स्नेह प्रेम मिलल बा कृष्ण भगवान हेलो ये मनाए कि हमारा लाली भैया के पद प्रतिष्ठा जीवन भर बरकरार रहो बाकी अभी देवर के शिकायत करो तरीका कि रतिया में सुती रे जाता आई के बजरवा ये पिया मनता जवानी अधिया मनता जवानी अधिया छोटा छोटा
लाग मत गबड़ा जाइए कि जखमी जितेंद्र कहियो ना सीताहर आ गोलुआ देवरवा भई बड़े उत्पाती ए रूपा भौजी ऐसे मत खींचो ब्याह के हतरिनु त जखमी जितेंद्र कहियो गोलुआ देवरवा भई बड़े उत्पाती काहे रे का भइल बा तहनी के कपुलहट होइल बा कि रहे घुरी आई हरदम अरे घर के बिगाड़ दिया घर के अपना अकेले कर ना जौन करे के बा अकेला ही हम जतने सुधरल जतने हम कदम सीरी के फेरा में बैठ ये कुछ ना ले दी है कि रहे घुरी आई हरदम अरे तोरे एगो दूगो दुआर बा जे गोलू रे के फेरा में बड़े अपन अकेले जौन करे के बा कर कतना पादम सीरी ले ले लसी तो रहे घुरी आई हरदम घर के कितरवा पिया मरता जवानी अभिया छोटा देवरवा मरता जवानी अभिया छोटा एक्सिस बैंक में बड़ी सुंदर पद पर बानी बड़े भैया सुजीत सिंह जी वहाँ के भतीजा की तरफ से बहुत बहुत पुरस्कार मिलल ये देखे मजाक कतनो होखे गुडू भैया रूपा जी के हम भरी से देखो तनी जब हमार नया नया शुरुआत रहे अरवल जिला के गांव एगो रहे जहाँ के राजेंद्र यादव जी विधायक जी के प्रतिनिधि